का ऑर्डर है। तुम ड्यूटी पर खड़े हो तो इतने दिन तो वो बैठे हुए थे मामू, उनको तो नहीं तुम हटा सकते हो। कौन से मामू? वो वहाँ जो पठान बैठे हुए थे उनको हटाने के लिए नहीं है। सिंधी यहाँ खड़े होंगे तो आपको मिर्ची लगती है। हाँ न ठीकु आहे जी, कहिड़ी ॻाल्हि आहे? हो जॾहिं तव्हांजा उहो बंदूकुनि वारा बीहनि था, जेके कुए में बंदूक विझंदीव था, त उन्हनि वक़्तु सही आहे। बाक़ी सिंधी माण्हू हिते अची बीहनि था। हाणे वञ तूं होॾे वञी वेह, जे तोखे आर्डर आहे त असांखे गिरफ़्तार करे वञ। ख़ुदा हाफ़िज़। हुन परे वञी बीह, असांजे भरिसां न बीह, भरिसां वञ तूं। एॾा मुड़ुस माण्हू आहियो, सॼी सिंध में एॾी गंदगी लॻी पई आहे, उन में कुझु न आहे। बाक़ी सिंधी माण्हू एहतजाज कनि त पोइ तव्हांखे मिर्च था लॻनि। शर्म कयो ॿेली। सिंधी आहियां त तूं सिंधी आहीं। मूंखे घटि वधि न ॻाल्हाए, मां बरोच माण्हू आहियां। बरोच हुज या सैयद हुज, तूं बरोच आहीं या सैयद आहीं, इन शइ खे विसारे छॾ। हिते बीहण जे लाइ असां न तुंहिंजे पाबंद आहियूं, न तोखां इजाज़त वठंदासीं। हीअ असेंबली आहे जंहिंमें असां ई गॾा मोकिलिया अथसि, जिन खां असां जवाब था वठूं। तोखे जे इजाज़त, तोखे मना कई अथऊं, मूंखे गिरफ़्तार कर। बाक़ी मूंसां बकवास हिते केरु न करे। जे तव्हांखे कंहिं चयो आहे त असांखे गिरफ़्तार कयो, असां गिरफ़्तार थियण लाइ तयारु आहियूं। बाक़ी तो जहिड़ा असां घणा हिते ॾिठा अथसि। अञा त तोखे को गुल बुल बि न लॻो आहे त तूं एॾो वॾो हे किथे अथई तुंहिंजो पुलिस बुलिस नालो बालो ई कुझु न अथई। कहिड़े थाणे जो आहे? कहिड़े थाणे जो आहे बाबा? हे न तोखे हिते गुल आहिनि, न तोखे को कुझु आहे। तूं आहीं केरु? हा, मां हेॾे हेठियां ॼण को आउं चोर आहियां तुंहिंजो, वाछ बि आहियां, अकुल लभई कोन। तूं आहे, तूं थाणे कहिड़े मां आयो आहीं? तूं कहिड़े थाणे मां आयो आहीं? तूं थाणे कहिड़े मां आयो आहीं उहो ॿुधाए। न तोखे तो नंबर अथई न छा अथई। हेॾे हा साईं, तूं वॾो हिकिड़ो मुड़ुस माण्हू आहे, हेॾे अच, हेॾे अच। हिनखे।